नयन अपग्रेड नयन भर्तियन का पैरिया नयन भर्तियन का पैरिया देश पाकिस्तान के कनेक्ट दिस थियो हां सही मोबाइल सर वटो सही कनेक्ट थियो अस्सलाम वालेकुम ये असा टीचर्स जो सिंध कोऑर्डिनेशन कमेटी पारा जो एहतजाज थियो उन जे सिलसिले में असा हिते खैरपुर आया सो हिते असा साईं दस्ता जो साईं मकसूद मैसर आहे उन सां असां ॻाल्हि ॿोल कयूं था सर ये असां हाणे लाइव हले थो पियो इलाही ग्रुपनि में कनेक्टेड आहियूं हींअर जेको अॼु जे हवाले सां जेको आहे उन जे हिसाब सां थोरो पंहिंजो मौक़ुफ़ रखो जेके उस्ताद सरापा एहतजाज लॻा पिया आहिनि असांजी कोई ॻाल्हि बि नथो ॿुधे सो उन हवाले सां छिके रखा हल्को छिके रखो हे पंहिंजी मीडिया आहे अॼु सिंध जो नौजवान टेस्ट पास उस्ताद सरापा एहतजाज आहे ऐं ही अहिड़ी घुर कोन था करे रहिया आहिनि जेका हिन गवर्नमेंट जे वस में न हुजे जंहिं मरातुनि सूधो टेस्ट पास उस्तादनि खे हिननि भर्ती कयो आहे उहे साॻियूं शयूं घुरनि पिया जेके गवर्नमेंट हिननि खे ॾियण लाइ तयारु न आहे ऐवाननि में वेठल माण्हू इन्हनि जो कमु इहो आहे त उहो लेजिस्लेशन करे माण्हुनि खे सहूलियतूं अवेल करे ॾियनि पर ही लेजिस्लेशन खां अणवाक़ुफ़ माण्हू उहे जंहिंजो ज़िक्र क़ुर पाक में आहे अंधा मंडा गूंगा ॿोड़ा लॻे ईअं थो त इहो सॼो जेको ज़िक्र आयल आहे उहो साॻा माण्हू अॼु बि सिंध असम्बलीअ जो ज़ीनत बणिया वेठा आहिनि जिन खे का ख़बर नथी पए त कहिड़ो मुलाज़िम आहे उनखे कहिड़ियूं सहूलियतूं ॾिनियूंसीं ऐं ऑफर ऑर्डर में कहिड़ियूं शयूं उन्हनि खे असां करे ॾिनियूं आहिनि पर हिननि जी जूं ई कोन थी चुरे नओं उस्ताद अपॉइंटमेंट कयो आहे हिननि उन्हनि जी सालियानी इंक्रीमेंट जेको उनखे पाकिस्तान जो आइन हक़ ॾिए थो उहो बि उनखे कोन था ॾियनि 5 7 15 सालनि खां वठी उस्ताद भर्ती थियल आहिनि जिन खे रेगुलर कोन था कनि हिकिड़ा रेगुलर कया अथऊं ॿिटो कानून साॻा ई उस्ताद हिकिड़ा रेगुलर कया अथऊं ॿियनि खे रेगुलर नथा कनि वरी जे रेगुलर कया अथनि त उन्हनि जी 3 साल सीनाट ई ख़तमु कई अथऊं हाणे सीनाट ई ख़तमु करण मां रुॻो हुनजे सर्विस जो रिकॉर्ड खे जेको हुनजो नुक़सानु आहे पर हुनजो प्रमोशन ते असरु थो पए तंहिंजे करे हीअ जेके तव्हां रोज़ जा ड्रामा कयूं बीठा आहियो लॻे थो त हिननि जे इदारनि में लिखिया पढ़िया माण्हू घटि जाइ लॻणा वेठा आहिनि पूरी दुनिया हिननि खे चए थी त तालीम ते ख़र्चु पैसा बि वठी था अचनि तालीम ते ख़र्चु करणु हिननि खे अचनि ई कोन था हीअ पंहिंजा तालीम अॼु वञो स्कूलनि में उते तव्हां वेंदो उते तव्हांखे नियाणियुनि जे स्कूल में वॉशरूम नज़र न ईंदा उते फर्नीचर तव्हांखे नज़र न ईंदो उते भितूं टुटल हूंदियूं छितूं ख़तमु थियल हूंदियूं हीअ जेको किरोना जो राग था पिया आलापीनि किरोना खां वधीक त ख़तरनाक स्कूलनि जूं बिल्डिंग्स आहिनि जेके कंहिं वक़्तु बि किरी सघनि थियूं 100 शागिर्दनि हज़ारनि शागिर्दनि जे जानुनि खे नुक़सानु आहे पर हिननि खे एॾे तवजो कोन्हे छो त एजुकेशन सॼी दुनिया चए थी त हिननि खे पढ़ियो लिखियो कयूं त हे सुधरनि इन करे तालीम खाते में हिननि खे तमामु घणो पैसो मिले थो पैसो त खाई था वञनि पर इदारे ऐं तालीम खे सहूलियत ॾियण लाइ तयारु न आहिनि उस्तादनि खे हिकिड़ा उस्ताद हाणे 14 ग्रेड में भर्ती कया अथऊं उहे साॻा ई उस्ताद 9 ग्रेड में ऑलरेडी आहिनि अॼु असां हिते हिन प्लेटफॉर्म ते डिमांड था करियूं त उन 9 ग्रेड उस्ताद खे उन्हनि साॻियनि उस्तादनि खे नोटिफाई करे ऐं 14 ग्रेड में अपग्रेड कयो वञे उन्हनि खे उस्ताद हिते उन्हनि खे साल गुज़री था वञनि 12 में उस्ताद अपॉइंटमेंट कया अथऊं अदर कैडर उस्ताद उन्हनि खे 9 सालनि खां पघार कोन था ॾियनि ऐं हिकिड़ा उस्ताद आहिनि माना उनखे पघारूं ॾियण लाइ तयारु न आहिनि रेगुलर मूंखे सम्झ में नथी ॻाल्हि अचे त एजुकेशन डिपार्टमेंट में वेठल माण्हुनि खे छा थी वियो आहे सिंध कंहिं बि दुनिया में जेकॾहिं तव्हांखे दुनिया सॼी सां कॉम्पीट करिणो आहे त तालीम सुधारियो न हे त तजुर्बा ई तालीम था कनि सो सिंध गवर्नमेंट में वेठल माण्हुनि खे लाज़िमी न आहिनि त कुल अंधा ॿोड़ा वेठा आहिनि कुझु फज़ीलत भरिया माण्हू बि वेठा हूंदा जिन खे क़ौम जो दर्दु हूंदो उहे दर्दु क़ौम जो रखंदे तालीम खाते में सुधारण जी कोशिशि कनि सेक्रेटरी तालीम अदीब माण्हू आहे हिन खे सेंसिटिव मामिलो आहे तालीम जो उन तरफ़ तवजो ॾियणो खपे सराह जोगा कम बि करे थो पर लॻे थो कननि जो कचो आहे इहे कन जूं कचायूं हिनखे छॾणियूं पवंदियूं सरदार शाह शहर त ॾाढा लाजवाब पढ़ंदो आहे लॻे थो त सिधो सरापा साई थी वेंदी पर साईं जो कदम त इहो आहे सरदार शाह जे दौर में असांजा नौजवान टेस्ट पास उस्ताद 14 तारीख़ खां वठी एतिजाज में आहिनि साईं खे इहा मसरूफ़ियत बि नथी आहे त हुनजी हमदर्दीअ में कोई स्टेटमेंट ॾेई सघे
साईं सिंध जो उस्ताद इतिजाज आहे, यादि रखजांइ ही उस्ताद जो अॼु हिकिड़ो थी सुभाणे 100 थी ॾेई लखनि ताईं पुॼंदो वञी। तंहिंजे करे पीपुल्स पार्टी वारा माण्हू तव्हां सिंधी माण्हुनि सां हर शइ जो वाइदो करे इक़्तिदारनि में इन्हनि माण्हुनि तव्हांखे इक़्तिदार जा मज़ा वठाया आहिनि। अॼु इहे ई उस्ताद आहिनि जिन खे तव्हां रोडनि ते आंदो आहे। ईअं न थिए जो सुभाणे मज़लूम जो आवाज़ु तव्हांखे कंध में पइजी वञे। फिलपोर हिन नौजवान उस्तादनि जा मुतालबा मञे ऐं इन्हनि खे मुकमल मराहतूं ॾेई हिन मां बेचैनी ख़तमु कयो त जे सिंध जी तालीम जेका आहे पंहिंजे सही तरफ़ रवंदा रही सघे। We want accreditation. We want accreditation. We want accreditation. मौली साहब जी मुख्त भी महिरबानी आहे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तमाम ॾिसंदड़ भाइरनि भेनरुनि खे अस्सलाम वालेकुम। जीअं त आज़ान थी रही आहे, आज़ान जे करे 5 मिंट वफ़ो कयूं था। 5 मिंट खां पोइ बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तमाम असांजा क़ाबिल एहतराम उस्ताद भाइर अस्सलाम वालेकुम। माइक लॻल आहे, आवाज़ वेंदी हूंदी। अफ़सोस सां चवणो पवंदो आहे जॾहिं असां उस्तादनि खे या कंहिं शागिर्दनि खे नौजवाननि खे रोडनि ते एतिजाज कंदे ॾिसंदा आहियूं, कॾहिं प्रेस क्लब खैरपुर, कॾहिं सखर, कॾहिं हैदराबाद, कॾहिं कराची, त असांखे रोइणु ईंदो आहे त असांजा पढ़ियल लिखियल नौजवान, असांजा टीचर्स जेके असांजा सम्झो त पाकिस्तान खे संवारण में जंहिंजो अहम रोल आहे, उहे रोडनि ते हूंदा आहिनि। ऐं जेके असांजा मिनिस्टर आहिनि एजुकेशन जा, असांजा जेके सिंध जा पाण खे मालिक सम्झनि था, उहे एसिन में वेठा हूंदा आहिनि ऐं हिननि उस्तादनि जी उन्हनि ताईं आवाज़ न पहुचंदी आहे। उन टाइम शायदि उहे गूंगा बहिरा थी वेंदा आहिनि। जीअं असांजे भाउ चयो त बिल्कुलु जेके असेंबलियुनि में असांजा वेठल आहिनि MP MNAs, उहे बिल्कुलु गूंगा बहिरा ऐं अंधा आहिनि। उन्हनि खे ख़बर ई न आहे त सिंध जो अवाम कहिड़नि सूरनि में आहे ऐं सिंध जो अवाम, सिंध जो नौजवान कहिड़ी तकलीफ़ुनि मां गुज़री रहियो आहे, उन्हनि ते कहिड़ी तकलीफ़ आहे, उन्हनि खे इन शइ जो अहसासु ई न आहे। छो जो हू पंहिंजी मफ़ादनि जी सियासत कनि था, उन्हनि जा पंहिंजा मफ़ाद, उन्हनि जा पंहिंजा मतिलब पूरा थियनि था, उन्हनि जा पंहिंजा ख़ज़ाना भरिजनि था, त हुननि खे उस्तादनि सां कहिड़ी दिलचस्पी। छो जो ही जेके उस्ताद हिन वक़्तु सरपा एतिजाज आहिनि, उहे गवर्नमेंट मुलाज़िम आहिनि, गवर्नमेंट स्कूलनि में पढ़ाईंदड़ आहिनि ऐं ग़रीब माण्हुनि जे ॿारनि खे तालीम ॾींदड़ आहिनि। छो जो उन्हनि जो मक़सदु आहे त ग़रीब माण्हुनि जे ॿारनि खां तालीम खसी वञे। छो जो वॾेरनि, जागीरदारनि, बोतारनि, MP MNAs जा ॿार जेके आहिनि हमेशह प्राइवेट स्कूलनि में ऐं ॿाहिरि मुल्कनि में तालीम हासिलु कंदा आहिनि। गवर्नमेंट स्कूलनि में ग़रीब जो ॿार ई तालीम हासिलु करे थो, जंहिंखे उन्हनि खां उहो महरूम रखणु चाहिनि था। सिंध सां, सिंध जे अवाम सां पीपुल्स पार्टी वारनि जी हाणे त लॻे थो त का दुश्मनी आहे, उहा जेके कढी रहिया आहिनि। कॾहिं उस्ताद हिते असां प्रेस क्लब ते एतिजाज कनि था, कॾहिं नौजवान IBA जे गेट ते बीठा आहिनि। जॾहिं नवां जेके अपॉइंटमेंट कनि था त उन्हनि खे 14 ग्रेड ॾिनो वञे थो, जॾहिं जेके सीनियर आहिनि त उन्हनि जो प्रमोशन छो नथो कयो वञे, उन्हनि खे अपग्रेड छो नथो कयो वञे। त इहे तव्हां सही चओ था त जेके उन असांजा वेठा आहिनि, जेके उन्हनि खे ख़बर ई न आहे, उहे एॾा वॾा इदारा हलाइनि था, उनखे एॾी मालूमात ई न आहे त पहिरियां छा करणु खपे। ऐं जेके असांजा सीनियर वेठल आहिनि, पहिरियां उन्हनि खे अपग्रेड करणु खपे, जेके उन्हनि जा राइट्स आहिनि उन्हनि खे ॾियणु खपनि। ऐं पोइ असां जेके नयूं अपॉइंटमेंट कयूं था त पोइ उन्हनि जे ग्रेड जी असां ॻाल्हि कयूं ऐं पोइ उन्हनि खे असां 14 स्केल में या 15 में कहिड़े में असां उन्हनि खे अपॉइंट कयूं। हो पहिरियां जेके सीनियर वेठल आहिनि उन्हनि खे उन्हनि जो राइट ॾियनि कोन था, वरी जेके नवां अपॉइंटमेंट कनि था उन्हनि खे डायरेक्ट 14 स्केल में कनि था। त इहो किथां जो कानून आहे? उन्हनि खे त कानून ऐं क़ाइदनि जी ख़बर ई न आहे। असां त चवंदासीं त मुराद अली शाह ऐं सरदार शाह खे फौरी तौर ते रिज़ाइन ॾियणु खपे। छो जो जेके नौजवान रोज़ एतिजाज कनि था, जॾहिं उहे उन्हनि जी एतिजाज खे नथा ॾिसनि, उन्हनि जूं ॻाल्हियूं ॿुधनि बि था, छो जो उन्हनि जा जाइज़ मुतालबा आहिनि। ऐं जॾहिं बि नौजवान सरपा एतिजाज थियो आहे त पंहिंजे जाइज़ मुतालबनि जे लाइ थियो आहे, कॾहिं बि उन्हनि नाजाइज़ मुतालबा न रखिया आहिनि, कॾहिं बि अहिड़ी उन्हनि ग़लति डिमांड्स न रखियूं आहिनि त जेके उन्हनि जूं पूरियूं न थियणु खपनि। जेके उन्हनि जा मुतालबा आहिनि उहे जाइज़ आहिनि, उहे फौरी तौर ते हल कया वञनि। सरदार शाह ॻाल्हियूं वॾियूं कंदो आहे, वादा वॾा कंदो आहे, पर को बि वादो वफ़ा न कंदो आहे। त
त अगरि सरदार शाह नौजवाननि जी जेके असांजा उस्ताद अॼु सरपा एतिजाज आहिनि उन्हनि जी ॻाल्हि न ॿुधंदो त तव्हां सही चओ था त अॼु सवन में आहिनि सुभाणे इहे लखनि में थी वेंदा ऐं उन्हनि जी गीचियुनि में पवंदा। अॼु हिते खैरपुर प्रेस क्लब जे ॿाहिरियां उन्हनि जो एतिजाज आहे, सुभाणे ईअं न थिए त CM हाउस जे ॿाहिरियां एतिजाज हुजे, सिंध असेंबलीअ जे ॿाहिरियां एतिजाज हुजे, छो जो सिंध सां ई हमेशह नाजाइज़ थियनि थियूं। तव्हां ॿियनि सूबनि में ॾिसो त किथे बि तव्हांखे उस्ताद ईअं रोडनि ते नज़र न ईंदो। त सिंध में जेका आहे हमेशह पीपल्स पार्टी जी गवर्नमेंट रही आहे ऐं हे जेके हिते बीठा आहिनि उस्ताद उहे बि पीपल्स पार्टी जा वोटर ई हूंदा। अगरि पीपल्स पार्टी जा जेके MP MLAs असेंबलियुनि में वेठा आहिनि त उहे इन्हनि जे करे ई वेठा आहिनि, इन्हनि जे वोट सां ई वेठा आहिनि, इन्हनि जी महिनतुनि सां ई वेठा आहिनि। अगरि उहे इन्हनि जी बि संभाल न रहंदा, पंहिंजे वोटरनि जी संभाल न रहंदा, पंहिंजे अवाम जी संभाल न रहंदा त कंहिंजी संभाल रहंदा? इन्हनि जी संभाल केरु लहंदो? चाहे सिंध वासी न आहिनि, हे ॿाहिरियां आहिनि जो हिननि खे ॿुधियो नथो वञे, हिननि जे मुतालबनि ते गौर नथो कयो वञे। जॾहिं असांजे मुतालबनि ते गौर वीचार न कयो वेंदो त ईअं ई असांजा नौजवान रोडनि ते कॾहिं डिग्रियूं साड़ींदा, कॾहिं ख़ुदकशियूं कंदा, मजबूर थी वेंदा। हिकु त नौकिरी सिंध गवर्नमेंट ॾे कोन थी नौजवाननि खे, जेके नौकिरियूं ॾेई वेठा आहिनि उन्हनि खां बि उन्हनि खे लॻे थो हाणे उन्हनि खां बि उन्हनि खे महरूम करे छॾंदा, उन्हनि खां बि उहे नौकिरियूं खसण जे चकर में आहिनि। छो जो सिंध गवर्नमेंट खे खपे त सिंध हाणे ॿुधी छॾे मुराद अली शाह ऐं सरदार शाह, बिलावल भुट्टो ज़रदारी बि ऐं आसिफ अली ज़रदारी बि, त सिंध जो शहूर जागी चुको आहे। सिंध शहूर खे ख़बर आहे त असांजा हक़ छा आहिनि, असांजा हक़ असांखे कीअं वठणु खपनि। ऐं ईअं न थिए त सिंध जे में पीपल्स पार्टी जो नालो खणण वारो बि कोई न बचेव त खुदारा जेके हिननि जा जाइज़ मुतालबा आहिनि उहे फौरी तौर ते मञिया वञनि, पूरा कया वञनि, ताकी जेका हिन उस्तादनि में बेचैनी आहे उहा ख़तमु थी वञे, ताकी उहे जेके ग़रीब मारूड़नि जे ॿारनि खे तालीम ॾियनि था उहे पंहिंजी सही तरह उन्हनि खे तालीम ॾेई सघनि ऐं उहे ॿारनि जो फ्यूचर संवारे सघनि। छो जो इहे उस्ताद ई असांजे मुस्तक़बिल खे संवारण में रोल अदा कंदा। वॾी महिरबानी। ॻाल्हायो न आया तो ॻाल्हायो न पगार बाक़ी वठंदो अचो शे भले अॻिते अची त नारा वॾा बि हाणे अची त भई ईअं तव्हां अपग्रेड थियो साईं तव्हां छा चवंदा सर उस्ताद अचो साईं अचो भले में आया जी साईं तव्हां जेको हीअ अॼु एतिजाज रिकॉर्ड कयो था इन बारे में तव्हां छा चवंदा? बिस्मिल्लाह रहमान रहीम। वत इज़्ज़ु मंतशा वत ज़िल्लु मंतशा। क़ाबिल एहतराम मैडम शाइस्ता बलोच ऐं सीनियर उस्ताद साहिबान अस्सलाम वालेकुम ऐं ॾिसंदड़ असांजा ॿाहिरि। जीअं त अॼु जो जेको एहतजाज आहे उस्तादनि जे हक़नि जे लाइ आहे, सिंध गवर्नमेंट जी ख़बर नथी पए त उन्हनि जूं कहिड़ियूं सिंध दुश्मन पॉलिसियूं आहिनि, जॾहिं त किरोड़े रुपयनि जी बजट बि रखी पई वञे ऐं उन खां बाद जॾहिं उस्ताद पंहिंजनि हक़नि जे लाइ ॿार रोडनि ते निकिरनि था, उन्हनि खे हक़ नथा मिलनि पिया। ऐं तव्हां ॾिसो था पिया त उस्ताद पंहिंजनि हक़नि जे लाइ कराचीअ जा सफ़र काटनि था, उन्हनि जे मथां उते लाठी चार्ज थिए थी। उस्ताद हिकु मुक़दस पेशो आहे ऐं इन मुक़दस पेशे सां जॾहिं हथ चुरान थिए थी, ॿियाख्याई थिए थी, उन्हनि जा हक़ लुटिया था वञनि, उन्हनि जा हक़ मारिया था वञनि, त हीअ उस्ताद जेके आहिनि रोडनि ते निकिरनि था, जेके असांजे सिंध जो मुस्तक़बिल संवारण जे लाइ, असांजे ॿचड़नि जो मुस्तक़बिल संवारण जे लाइ पंहिंजी महिनत खे कोशां रखनि था पिया। ऐं हिननि उस्तादनि जो मुतालबो आहे, असां उस्तादनि सां हमेशह गॾु आहियूं। उस्तादनि जो मुतालबो इहो आहे त जेके बि सीनियर उस्ताद आहिनि उन्हनि खे अपग्रेड करे 9 स्केल मां 14 स्केल मां आंदो वञे ऐं IBA जूं जेके पॉलिसियूं आहिनि उहे बि असांखे के सम्झ में नथियूं अचनि, उहे बि मुतमिन कंदड़ IBA जूं पॉलिसियूं न आहिनि। ऐं IBA जूं पॉलिसियूं आहिनि त लखे शागिर्दनि जॾहिं इन्हनि में अप्लाई कयो आहे PST ऐं JST में, त उन्हनि खां चालान जी मद में किरोड़े रुपया उगाड़िया विया आहिनि ऐं उन जो बि कोई हिन महिल ताईं ऑर्डर वग़ैरह न निकितो आहे। वरी तव्हां ॾिसो था त ॿीहर IBA पंहिंजी ॿीहर उनजी जेका पॉलिसी अख़्तियार कई आहे, ॿीहर शागिर्दनि खां चालान वरिता विया आहिनि, जंहिंमें काफ़ी इंकशाफ़ थियो आहे त किरोड़े रुपया जेके शागिर्दनि खां उगाड़िया विया आहिनि, पर हुननि खे हिन महिल ताईं का तसली बख़्श उनखे वर्दी न मिली आहे त शागिर्दनि खे ऐं उस्तादनि जा जेके उमेदवार आहिनि उनखे छा करणु घुरिजे। सिंध गवर्नमेंट जॾहिं त तव्हां ॾिसो था त वफ़ाक़ जे ऐं फेडरल गवर्नमेंट जे ख़िलाफ़ु एहतजाज पिया करे, सिर्फ़ु इहो जो ढोंग आहे, इहो ड्रामो आहे, उहो असांखे ॾेखारण था चाहिनि त असां सिंध सां सचा आहियूं, असां सिंध जे मारूड़नि सां सचा आहियूं, पर असां उन मां मुतमिन न आहियूं। सिंध गवर्नमेंट मां इहो पंहिंजो ढोंग बंदि करनि, पंहिंजे सिंध जे जेको मारूड़नि खे आहिनि, सिंध वासियुनि खे पंहिंजा जाइज़ हक़ ॾिना वञनि, त जीअं सिंध वासी जेका हीअ सिंध धरती आहे, सिंध जी जेका ज़मीन आहे, इहा सिंध वारनि खे पंहिंजी जेको आहे सो पंहिंजे इन मां ज़ख़ीरनि मां
ज़ख़ीरनि मां पंहिंजे सिंध वासियुनि खे सुठो उनखे मालामाल करे सघे। वॾी महिरबानी। अस्सलाम वालेकुम साईं। मोहम्मद सलीम टालपुर तालका गंबट। साईं असां सभ खां पहिरियां त असां इहो वाज़िह कंदा हलूं त असां जेको हिते बीठा आहियूं अची हे को असां कंहिं ज़ाती कंहिं मफ़ाद लाइ कंहिं ज़ाती कंहिं ॻाल्हि न पहुता आहियूं। असां हिते जेको पहुता आहियूं हे असांजी सिंध जा जेके बि उस्ताद आहिनि, टोटल उस्ताद जेके बि टोटल तनज़ीबूं आहिनि, उन्हनि जा गॾियल उहे सभिनी जा मुतालबा खणी असां आया आहियूं। ऐं मुतालबा बि साईं असांजो को नाजाइज़ मुतालबो न आहे। असांजो सभ खां पहिरियां जेको बि असां चऊं था, जेका ॻाल्हि था कयूं, उहो नाजाइज़ न आहे, मुतालबो ई न आहे। बल्कि असां हिकिड़ी ॻाल्हि कयूं त साईं, जेका बि असां ॻाल्हि था कयूं उहा सेक्रेटरी साहिब जी पंहिंजा लफ़्ज़ चयल लफ़्ज़ था चऊं। सेक्रेटरी साहिब ई असांखे चयो त असां तव्हांखे प्रोमोट कंदासीं। सेक्रेटरी साहिब ई असांखे चयो त असां डिसंबर में तव्हांखे अपग्रेड कंदासीं। सेक्रेटरी साहिब ई असांखे चयो त तव्हांखे डेट ऑफ अपॉइंटमेंट खां पको कंदासीं। हाणे उहे सभु ॻाल्हियूं सेक्रेटरी साहिब जूं ऐं वज़ीर तालीम जूं साहिब जूं चयल असां उन्हनि ते लाइ बीठा आहियूं त खुदारा ॿी का असांजो को नई डिमांड न आहे। डिमांड असांजी उहा आहे जेका तव्हांजी पंहिंजी ज़ाती आहे, जेका तव्हां चई आहे। सिर्फ़ु पंहिंजनि लफ़्ज़नि खे त पाणी ॾियो, असांखे छॾे ॾियो। असां उस्तादनि जो जेको वैल्यू आहे उहो तव्हांखे बि ख़बर आहे, असांखे बि ख़बर आहे। पर असां था चऊं त ॿियो कुझु न, तव्हां रुगो पंहिंजी ज़बान खे वैल्यू ॾेई पंहिंजो वैल्यू त ठाहियो। ईअं न थिए जो ही उस्ताद जेके साईं बि चयो, अदीअ बि चयो त जेके सवें उस्ताद आहिनि इहे लखनि जे तइदाद में गॾु थी कराची प्रेस क्लब ते अची पुॼनि, ऐं उनखां बाद में उन्हनि खे तव्हां सेक्रेटरी साहिबु एॾा अदीब माण्हू आहियो, हिसास माण्हू आहियो, तव्हां बि उन्हनि खे छा लठियूं हणी ऐं पोइ पको कंदव? पोइ उन्हनि खे अपग्रेड तव्हांखे करिणो ई पवंदो। अॼु न त सुभाणे तव्हां कंदव। पोइ हाणे तव्हां फ़ैसिलो कयो त उस्तादनि खे थोरो इज़त सां पको कंदव या उन्हनि खे सदाईं जीअं तव्हांजी तारीख़ रही आहे त उन्हनि खे बाक़ाइदे हिकिड़ी सुठे नमूने जेका इज़त तव्हां ॾींदा आहियो उहा इज़त ॾेई पोइ पको कंदव। तमामु वॾी महिरबानी साईं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अॼु वॾे अफ़सोस सां चवणो थो पए त अॼु सिंध जो उस्ताद वरी रोडनि ते आहे ऐं पंहिंजे जाइज़ हक़नि जे लाइ। केॾी अजीब ॻाल्हि आहे भई अपग्रेडेशन असांजो हक़ आहे ऐं इनिशियल डेट त गवर्नमेंट जो त को ख़र्चो ई कोन्हे को। घटि में घटि इहा डिमांड त तव्हांखे सभ खां पहिरियों असांजी पूरी करणु खपे आहे, पर उहा बि उते ई पई आहे। उन खां अलावा तव्हां नई भर्ती था कयो पिया, भई नई भर्ती भले कयो, पर तव्हां पुराणे उस्ताद खे जेका आहे उहा अपग्रेड त कयो। तव्हां पाण उस्तादनि सां वाइदा कया आहिनि त असां पुराणे उस्ताद खे जेका आहे उहा 9 मां 14 ॾींदासीं। हाणे साॻियो ई लॉलीपॉप अॼु उस्ताद वरी साॻियो ई रोड ते आहे। असांजो हिकिड़ो ई मुतालबो आहे त बसि सभ खां पहिरियों उस्तादनि खे अपग्रेड कयो वञे, उन्हनि खे इनिशियल डेट खां जेका उहा रेगुलराइज़ेशन कई वञे। ऐं हिकिड़ो ॿियो नंढिड़ो मुतालबो ॿियो बि आहे त हिकिड़ा उस्ताद 2000 खां वठी अॻे जेके आहिनि उहे इंक्रीमेंटूं खणनि था पिया ऐं 2000 खां पोइ वारा जेके उस्ताद आहिनि उन्हनि जी इंक्रीमेंटूं बंदि आहिनि। इहे ॿ अखिया ई न आहे त हिकिड़ो उस्ताद हिकिड़ी इंक्रीमेंट खणे, ॿियो उस्ताद ॿी इंक्रीमेंट न खणे। त इहे ॿ अखियाई वारा सिस्टम जेके आहिनि ख़तमु कया वञनि ऐं उस्तादनि जा जेके बि जाइज़ मुतालबा आहिनि उहे पूरा कया वञनि। वॾी महिरबानी। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अफ़सोस सां चवणो थो पवे जीअं असां उस्ताद हर वक़्तु रोड ते बीठा आहियूं, इन जे करे बीठा आहियूं जो त असांजो कोई मुतालबो मञियो नथो वञे। जेकी नई अपॉइंटमेंट कई थी वञे उहा 14 में, ऑलरेडी पुराणा उस्ताद जेके आहिनि उहे 9 में आहिनि। अफ़सोस अहिड़ा न हुजनि जो मिनिस्टर आहे या असांजो सेक्रेटरी साहिबु आहे त असांजो कोई नज़र नथो पहिराए त उस्ताद ज़िले तालके खां ज़िले में अचे पहुता आहिनि, एहतियात कंदा था वतनि, उन्हनि जी काई बि तदावारी नथा कनि। असां इहो चवंदासीं त सेक्रेटरी साहिब खे, मिनिस्टर साहिब खे त बिराए महिरबानी करे असांजा जेके हक़ आहिनि असांखे हक़ ॾिना वञनि। जे न त अॼु असां हिते बीठा आहियूं ज़िले ते, इनशाला कराची पुॼंदासीं, तुंहिंजे दरनि जे अॻियां धरणा हणी तोखे हक़ पंहिंजा वठंदासीं इनशाला वठी ॾेखारींदासीं। अॻे बि वरितासीं, हाणे बि वठंदासीं। अॻे बि ईअं सोरूं न पिया जो त सोरूं बि ईअं ॾाढा सां वरितोसीं, धमाधूम सां मथां वरितासीं तव्हां खां। हींअर हाणे वरी असां उमेदूं ॿियूं रखी वेठा आहियूं तव्हां में। तव्हां असांजे उस्तादनि खे 9 मां 14 में नथा करे सघो, वरी अपॉइंटमेंट बि 14 में था कयो। अफ़सोस, महिरबानियूं तव्हांजो, असां त टाइम वरितोसीं।
थैंक यू सर। साईं खां वाइंड अप करायां थो साईं खां इन करे मैडम जो मां साईं थोरो ॻाल्हायो इन करे साईं थोरो बसि वाइंड अप कयो आख़िरी ॿ लफ़्ज़ जेको आहे आख़िरी शायदि छा चऊं ॿुधायो जेके नोटिफिकेशन आहे न नयनि बैथियुनि खां पहिरियां पहिरियां फौरी तौर कढो न त कराची अचूं था। वधायो न सही करे असां ॻाल्हाइण में थिए। सिंध गवर्नमेंट ख़ुशूसन तालीम खाते खे हिननि एहतजाजनि जो फौरी नोटिस वठणु खपे। असां वटि अदीब एजुकेशन डिपार्टमेंट खे लीड था कनि सईद सरदार शाह ऐं साईं ग़ुलाम अकबर लगारी साहब। इहे जेकॾहिं पंहिंजे ज़हन में सिंध लाइ या सिंधी माण्हुनि लाइ थोरो बि हुन वटि दिलि में को दर्द आहे त उहे इहो महसूसु कनि त तालीम रीढ़ जी हॾी हुजे थी ऐं तालीम उस्ताद ॾिए थो ऐं उस्ताद जॾहिं रोडनि ते आहे त तव्हां बाक़ी कहिड़े डिपार्टमेंट जा वॾा आहियो ऐं कंहिंखे तव्हां सहूलियतूं ॾियो था कंहिंखे मराहतूं ॾियो था। उहे मराहतूं जेको हिननि खे मुल्क जो आइन ॾिए थो उहो तव्हां नथा ॾियो। जेको हिन खे पंहिंजो जेके टेस्ट पास करे मेरिट ते अचनि था उहे शयूं जेको राइट्स आहिनि हिननि जा त बाबा अपग्रेड कयो हीअ तव्हांखे कोन था चवनि त असांखे को असांजे उस्तादनि जी जेका स्पेशल चेयर आहे उहो CM हाउस में रखायो या मिनिस्ट्रीअ में हुजे या तव्हां सां ग़ुलाम अकबर लगारी साहिबु तव्हां सां गॾु हुजे न इहे सभु मराहतूं तव्हांखे हुकूमतूं बि मुबारक हुजनि तव्हांखे सभु तरक़ियूं मुबारक हुजनि पर घटि में घटि उस्ताद जेको पंहिंजी टेस्ट क्वालीफाई करे सुठियुनि मार्कुनि में तव्हां चओ था त बसि सभु सुठा उस्ताद आहिनि त पोइ इन्हनि खे जेके मराहतूं ॾेई तव्हां हिननि खे अपॉइंट कयो आहे उहो हुननि खे सभु मराहतूं ॾियो। सभु मुलाज़िम पघार खणनि नौजवान उस्ताद इनखे इंक्रीमेंट कोन ॾियो इहो इन्हनि जो हक़ु न आहे। इहो तव्हां हुननि जी उस्तादनि खे जे हक़ ते धाड़ो न हणो। अपग्रेडेशन नवां 14 में खणो कुझु साल अॻु में 9 में हुजनि। असां चऊं था उन्हनि खे बिल्कुलु त इहा नई अपार्टमेंट 14 में कयो पर जेके पोइ में नवनि में कयूं अथव उन्हनि खे बि महिरबानी करे अपग्रेड करे 14 ॾेई उस्तादनि मां बेचैनी ख़तमु कयो। खामखा तव्हां पाण हुकूमत जे हूंदे एहतजाज कयो था तव्हां ख़बर न आहे कंहिंजे ख़िलाफ़ु एहतजाज कयो था पर असां सॼी क़ौम उनखे ॾिसूं था पिया पर तव्हां थोरी नज़र मथे एहतजाज खे छॾे हेठि बि कयो त पेरनि में तव्हांजे में जेका हीअ क़ौम पियल आहे उहा क़ौम बि सरापा एहतजाज उहा तव्हां ॾिसे थी पई उहा बि रड़ियूं थी करे। तव्हां बिजली गैस वफ़ाक़ सां जहिड़ो त कयूं बीठो आहे पर जेको सिंध जो माण्हू तव्हांखे इन्हनि इक़्तिदारनि ते पहुचाए थो उहे पंहिंजा जाइज़ डिमांड्स था कनि। इहे तव्हां न मञींदव त कंहिं दर दांह ॾींदासीं। असांखे अहिड़ो न कयो जो मजबूर थी असां इहा दांह कंहिं ॿिए तरफ़ खणी वञूं। असांजा जाइज़ मुतालबा आहिनि जाइज़ अंदाज़ में ई घुरूं था ऐं जाइज़ तरीक़े सां तव्हांखे मञणा पवंदा। ॿी सूरत में एहतजाज त असांजो पुरमुन आहे पोइ ईअं न थिए जो इहो भिटाई खे बि दांह खणी ॾियूं वञी सचल खे बि ॾियूं पोइ सिधो मोहतरमा खे ॾियूं वञी जिन जे चौके में तव्हां सभु जेके आहिनि सो सॼी दुनिया जूं मराहतूं हासिलु कई बीठा हो तव्हांखे सभु कुझु मुबारक हुजे पर असांखे जेके पंहिंजो आइन जे हक़नि में रही जेके असांजूं मराहतूं आहिनि उहे असां जेके पास कयूं आहिनि जेके डिग्रीज़ वरितियूं आहिनि उन्हनि मुताबिक़ असांखे ॾियो। असांखे का बि तव्हांजी नाजाइज़ मराहत खपे कोन थी। असां उस्ताद आहियूं पर जेके शयूं असांखे तव्हां भर्ती करे ॾिनियूं आहिनि उहे जाइज़ मुतालबा सॼा फौरी तौर ते मंज़ूरु कयो।